भारत में रहवासी मेरे भाइयों, भाई और बहनों, आपके सामने मैं 23वीं कैसेट प्रसिद्ध कर रहा हूँ। भजन एक नाम मात्र है। सब अपने विचार के लिए, जिंदगी को सही बनाने के लिए संदेश भगवान का, साधु संत का संदेश मैं आपके सामने दे रहा हूँ। मेरे साथ में गाने वाले हमारे भजन मंडली, हमेशा के लिए आप लोग को, सुनने वालों को उनका परिचय है। और सबको मैं नम्र प्रार्थना करता हूँ कि भजन के द्वारा भगवान की प्रार्थना करके भजन निमित्त से मैं गा रहा हूँ। धन्यवाद। सेवालाल महाराज की जय। महाराज की जय। शक्ति शिरोमणि सेवादास, तो पर हमारो छ विश्वास। शक्ति शिरोमणि सेवादास, तो पर हमारो छ विश्वास। ए शक्ति शिरोमणि सेवादास, तो पर छ हमारो विश्वास। शक्ति शिरोमणि सेवादास, तो पर हमारो विश्वास। मांगाछा हम सद्बुद्धि, एक वणात सुसंधी। मांगाछा हम सद्बुद्धि, एक वणात सुसंधी। मांगाछा हम सद्बुद्धि, एक वणात सुसंधी। मांगाछा हम सद्बुद्धि, एक वणात। अवगुणेरो करजो नाश, अवगुणेरो करजो नाश, तो पर हमारो छ विश्वास। शक्ति शिरोमणि सेवादास, तो पर हमारो छ विश्वास। शक्ति शिरोमणि सेवादास, तो पर हमारो छ विश्वास। हो। म धोरणेरो वेगो जग, म धोरणेरो, गमेन गर्वेरी फर्रो ढग, गमेन गर्वेरो फर्रो ढग। खर मनक्यान वेरो त्रास, ए खर मनक्यान वेरो त्रास, तो पर हमारो छ विश्वास। शक्ति शिरोमणि सेवादास। डाय हातेती जाजलो को। ए ढुंगी चिंगर्यारो पाडो खोटो, ढुंगी चिंगर्यान पाडो खोटो। खोटे लबाडेर वला जो गॅस, खोटे लबाडेर वला जो गॅस, तो पर हमारो छ विश्वास। समाधानीरो आयुष्य मळा, समाधानीरो। वासळी वजा तार खोळा खोळा, वासळी वजा तार। केरो, केरो सेवक प्रेमदास, तो पर हमारो छ विश्वास। हो, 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 हो। ई आपणे सामो आपण अपेक्षाधारी छा, अधिकारी छेनी, अपेक्षाधारी छा। आणि वो अपेक्षारे दृष्टीती आपण विनंती कराछा, जो जो काही मांगेर त्याच्याकडून मांगू कराछा, मांगू कराछा। पण मांगणो काही ओर माईती एकच परमेश्वरेरो नाम ई सेती श्रेष्ठ छ। आणि ओरे माई आचो बला जो आवच, वो काढन फेकाय सारू बला फेकेरो आचो लेरो आचो। बला बुरे कामेती रे भिया वीच फजिती। बला बुरे कामेती रे भिया वच फजिती। देव तो तम जसो कर्यो वसो निकळच। तम धतो धतुरो पेरो धतुरो दछ, जार पेरो जार दछ, आंबा लगाव आंबा दछ, तमारे गुणेर धर्मे प्रमाण छ। आणि येरच करता संत केगे, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार। भुला जाईस मोज मजाम, वेळ गमायो नाळी। बोले माई आडो तेडो, पितळी बजाईस थाळी रे। भुला जाईस मोज मजाम, वेळ गमायो नाळी। बोले माई आडो तेडो, पितळी बजाईस थाळी। ओ भाई वा, भाई वा। गरगनिशा वेगी जसा पडो मोरीमा। घरेदारेरो वेगो तमाशा, छोरा छोरी मरे। वा भाई वा, भाई वा। सबसे बड़ा पाप जो होता है, जेर माई पापेरो पेलो नंबर दारू, दारूरो पाप। गरगनिशा वेगी जसा पडो मोरीमा। घरेदारेर वेगे तमाशा, छोरा छोरीमा हो। वा भाई वा। हो, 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 हो। भला आणि बुरेर बात आपण आज केरेचा कोनी। ई सारी दुनियाती चार युग माईती जना मनक्यारो जन्म हो, देवतारो हो, जनाती केते आरेच। झेर आणि अमृत दूध बणायच। फक्त झेर पिणो, अमृत पिणो, ई मनक्या ठराणो लागच। तोन कळच, मन कळच, वात मामूली। तुरीर छोलान कीडी खागे, टपर रेगो खाली रे। वा भाई वा। हो, ई काई उपदेश करे सरीक वात छेनी, सेन कळच। परंतु कळताणी जना हनवच, तोर जीवन बर्बाद वे जाव, बर्बाद। तोन कळच, मन कळच, वात मामूली। तुरीर छोलान कीडी खागे, टपर रेगो खाली रे हो, हो। समाज असोच, लोक असेच। एखादी रस्ता रुपरा, एखादी नरकेर पोटा जर पडतो विय, तो टाळो खान जावच, का के पग भरा जाय, कामी लाग जाय, जना वोन हानू न वाटणो, बा मोती लोक चमकच। ई चुकी वात छ। आचे मनक्या जपन रच, सोनेन जपाडन रकाडच, कतर लोक जपाडन रकाडेनी करतानी। मुंडे पुरता आचो कच, परपुट कच भला। पाने पानेती छेटी भेटे, कोई लेनी वोर सला। पुरे कमिटी। मुंडे पुरता तो कोई कच, मुंडे पुरता चमकच, परंतु परपुट ओन साक्ष मळी चाय, ओन जनतारो साक्ष मळी चाय, देवेर साक्ष मळी चाय। अपमानेर सत्कार जाणत असत नूरेर नीती। केरो प्रेमदास सदार लो तुम जलम जलम फजिती रे। सत्कार जाणच, अपमानेन सत्कार जाणच, असं सुरेर गती, असं सुरेर नीती, केरो प्रेमदास सदार लो, तम नीतो जलम जलम फजिती। हा, सुरेर नीती जो सत्कार वच, तो भला कामेती खराबी वच। भला बुरे कामेती रे। मेरे भाईयो, ई वात ये वेळेन करेर बाद कतीतरी मन सांभळेन मळो, देखेन मळो। या जन्मामध्ये, ये जन्मेर माई आच वात करेवाळो मनक्या, आच वात करेवाळो बाई भिया, पोरो जन्म आचेरे घराणेम वच, विद्वानेरे घराणेम वच, श्रीमंतेरे घराणेम वच, जलमते बराबर आयतेज पीटेर उपरे, आयतेज इस्टेटे प, आयतेज। इस्टेटे प। अन बुरे वाळ आवते बराबर दारिद्र्य दशाम, जलमते बराबर दारिद्र्य, जलमते बराबर। दारिद्र्य। बीजो रत्नेर याडीर खाण छ, याडीर। खाण छ। मा बापेर खाण छ, मा बापेर। खाण छ। अरे भाग्यवानेर। खाण छ। याडीरो नसीब मोटो, याडीरो। नसीब मोटो। जेरे पेट असे विद्वान बालबच्चा जन्मेन आवच, विद्वान बालबच्चा। जन्मे। याडीरो नसीब मोटो, याडीरो। नसीब मोटो। नारी बुरी मत कहिए, नारी रतन की खान। नारी से पैदा हुए राम कृष्ण हनुमान। याडी तारो नसीब मोटो ये या सगुणा पावगी। ए याडी तारो नसीब मोटो ये या सगुणा पावगी। वा भाई वा। जे याडीर पेट। जे याडी। याडी कुण छ ई? निर्गुणेर चिन्मय शक्ती सगुणेम आई। जन्म दिनी तीन गुणेन आये तीन भाई रे। नसीब सगुण पावगी, आका निर्गुणे माईती सगुणेम आवगी, सगुणेम। निर्गुणेर चिन्मय शक्ती सगुणेम आई। जन्म दिनी तीन गुणेन आये तीन भाई हो। ए फुफी तारो नसीब। हो। समको सारी दुनियार उत्पन्न वेती वे वेगळी, पण मनक्यार उत्पन्न वेर जो जागा छ नर आणि नारी, ओर जो खदान छ, ऊ याडी छ, ऊ। याडी। ऊ आदिमाया छ, आदिमाया। नर नारीन जन्म दिनी पृथ्वी बढाई शोभा। संसारेरो हित पुटे पर शक्तिर सेवा गोबा हो। हे मेरे भाइयो, आई चिल्लर नर नारीन जन्म दिनी पृथ्वी बढाई शोभा, संसारेरो हित पुटे पर शक्तिर सेवा गोबा। याडी तारो। वा भाई रे। दादी तारो नसीब। का प्रचार नहीं कर रहा हूँ। जो शक्ती छ, साधी वात नव्हे, जो आवडी शक्ती छ, झांसी राणी सरी हमारे सारी दुनिया में जो शक्ती वेगी, ये शक्ती शक्तीर अवतार छ, देवीर अवतार छ, देवीरो अवतार। अवतार। देवीरो। आरक्षण वेगो निम्मे निम्मे वजी नर नारीना। विकास घडावो, देश घडावो, लाव समाधानीना। जतरा अधिकार छ भियान, ओतराज अधिकार बाईन छ। आरक्षण वेगो, ई राजकीय हो, चाहे धार्मिक हो, ओतरी शक्ती वोरमाई छ। दोई एके झाडेर दी पान छ, एके झाडेर। आरक्षण वेगो निमे निमे नरवजी नारीन। विकास बढावो या शरीरांचा, या विचारांचा, देश घडावो लावो समाधानीन। प्रेमदास तारो नसीब भारी रे मा। ओन जन्म देवाळ खरोखर माता पितान धन्य छ कि मेरे सज्जनो, याडी बापे सरीक देवता कोई। आपणे समाजेरे दुर्स्थिति, एक बंजारा समाजेरे माई, सतिया वो कहलाती है अपने पति पर जान दे। सतिया वो कहलाती है अपने पति पर जान दे। ई जर सूत्र कळगो मेरे भाइयो, पति पर जान देवाळ मरेवाळ, बाईरो देव मालक, बाईरो देव मालक। विसर्यास पावडेर केरो चुकता, तंट्या भिल वोरो वेगो तो दोस्ता। ए दोस्तीम घात घणो, विचार करन रेणो। प्रेमदासेरो छ केणो रे। तंट्या भिल वोरो वेगो तो, ए दोस्तीम घात घणो, ए विचार करन। एक मनक्या आछे मनक्याती विचार करच, एक मनक्या सद्विचारेती दोस्ती करच, एक मनक्या आसुरी वृत्तीती दोस्ती करच, एक मनक्या अमृतेती दोस्ती करच, एक मनक्या जेरेती दोस्ती करच। ए विचार प्रेमदास। ये समाजेर माई अतरा ऐतिहासिक लोक वेगे, बडे बडे लोक वेगे, उंदुर नाम किया आपणे तो खूब वेळ लागिय। आज सध्या असे तरेर जुनी वातेर माई केगे, एक तंट्या भील होतो, तंट्या भील, आणि एक जकोणो विसर्या सपावट नामेरो, एक विसर्या नामेरो एक माटी रे, एक माटी। दोईरो दोस्तानो, दोईरो। एके लुंगेन भिया दोई रे खाव। हिंडे फरेन जोडीती जाव। केळ सगळेन यांग। पेटेम निराळो ढंग। अन मजे मजे माई वो दंगली रे। ए दोस्तीम घात घणो, ए विचार। ये दोस्तीम काई प्रभाव घडच, ई सुद्धा आपणे डांगी ये मुद्दे पर म बोलरो छूं। सतिया वो कहलाती है, येर पत्नीर जो रंग वचांग, सतिया वो कहलाती है अपने पति पर जान दे। जना से वातेन से एक जागा खाय पीम रेन, चिल चगरेन, एक जागा एक। सल्ला दोस्तार लेन वाया न जारो। लेरिया रे सोबतेम समजान केरो। वा भाई वा। ए दोषी बघा, ए विचार कर। दोई दोस्तारो आतो संबंध, जना वायारो संबंध आगो, जना उरेन के लागो दोस्ता, दोस्ता म वाया करन आऊचू, वायान जाऊचू, उरेन के लागो आजो तू, आव तू ना वाया करन नवलेरी से तार वराडे से एवढीन आजो, एवढीन। आजो। थाटे, थाटे दिवे चढू वायान चालो। दोस्ता वेतडून देरोच झोलो। खुशीर गम मोटो। अरे ससरेरे घर बेटो। वेतडू मने माई मोटो रे। वेतडू चलो गो महाराज, वायान चलो गो, मिना दिमिना बेटो, रीते रिवाजे प्रमाण वाया करताणी। मिना दिमिना वाया मा बेटो। मजाची खाऊ पिदो खातो न मीठो। ए पतिव्रता नार मळी, घरे सामू निकळी टोळी। बाजी डपडारी देख टोळी नी रे। वा भाई, वा भाई। बोलो रे। हा, हा। ई मुद्दा म का करू छु? से छोडेरे बाद आपणे मुंड्यांग समाजे मायरी ऐतिहासिक लोक वेगे अन वो लोकूर सुद्धा इतिहास समोर आणो फार आवश्यक छ। ओंदूर आदर्श करणो ठीक छ। मेरे भाइयो, जना वाया वेगो, वाया वेर बाद तांगडी वाट लगा दिने, वाट। लगा दिने। विसर्यार तांगडी घरे सामू आरी। अंग अंग विसर्या लार नवलेरी। लेरियार सोबत अन देजू उपहार। देका देवीरो सतनी रे। हा, हा। ए मेरे भाइयो। हा। हा, हा। हो! ये समाजेरे माई हजारो वर्ष तम केते हुई समाज कनाती छ, समाज पूर्ती हुई जनाती छ। तीन गोर मौलार बेटा राधा वर्ण पाया, मौला छ थेटेरो छ केर पेटेरो, जो ब्रह्मदेवेरो जो बाप छ, ऊ जी छ, जात काई दी, जात वेगळी छेनी। स्त्री आणि पुरुष जनाती जाय हो, येर कामे काजेती, येर नाम निशाणी रेगी, नाम निशाणी। सखा बंजारा वेगो, हरिया भेरुडा वेगो, रंजा गबरू वेगो, बडे बडे, बडे बडे लोक वेगे, आणि बालाजी सामू सुद्धा एक मोठो भक्त वेगो। असे तरेन भक्त वेते, वेते, वेते 7500 वर्षेरे आंग सामत वेगो, तळची सामत वेगो, अन वोच काळेरे माई ई सुद्धा वेगो, ई सुद्धा। वाया करन आवगो, वाया करताणी। अन वाया करतो आयेर बाद एक वेतडू, एक नवलेरी आणि एक देजू, एक। देजू। ओलार लेरिया, ओलार। लेरिया। विसरा वाया करेन होटो, अरो रे वीर मनेन मोटो धीर। ए विसरा वाया करेन होटो, अरो रे वीर मनेन मोटो धीर। बिहारी बंगडी। भल्या बोदलू कस वाकडी, खविया मंडावो कात कोनी। विसर्या लार झुलर तांगडी, पेरी नवलेरी हारी बंगडी। बलिया बोदलू कस वाकडी, खविया मंडावो काच कोडी। विसर्या वाया। असे तरेती झुलरेती वेतडू नवलेरी नेनारो, नवलेरी नेल। भेट भलाई दुसरनिया, खाया पिया पच जाया। आज सियारामी मस्त रिया, मेळ मर्जीती गीत गाया। वेतडू कच वेतडू। आवता, आवता, वेतडू लेन के लागो। नेरिया, आपण आता आपणे सोबती घर जाया, खाया, पिया, मस्त रिया, अन वर पच घर जाया, वर पच घर। आतू, आतू लागो घाट, अंगेसी निकली फूटी वाट। नवलेरीन मनेन घट, देख भविष्य छाती फाट। आतू आतू लागो घाट, आंगेशी निकळे तो फुटगी वाट। नवलेरी किदी मनेन घट, देख भविष्य छाती फाट। नवलेरी वो वाटे कनान हुबरेगी। आणि वन वाटगो का आंग भविष्य छ, आपण ओत जाया तो आपणे जीवेर बरबाद छ, बरबाद। भील नगरी साम, ए! वाह भाई वाह। समजदार मेरे भाइयों, बंजारा समाजेर लोको, तमारे समाजेर माई बहादुर लोक वेगे छ और आदर्श लेर सुद्धा आपण गरज छ। आजेर तो छ, आजेर तो आंगेरो राजा पेटे माईती राजा वेतो तो आप पेटी माईती वच। ये सुद्धा काळ वेळ प्रसंग देखन वागेर गरज छ। लेरियान केरी जावा घर, पोतानी भेटिया फेर। मारे जीवेन मेरो घोर, कसो कसो लागाचा डर। वाया करेरे बाद सगाई करेन सुद्धा इतर लोक जाते ते आपण। वाया करेर बाद एखादी बाल बच्चा जर वेजा, तो मा बापे मुंडांग मुंडा कोनी चुमते ते। लेकिन आजेरे काळेर माई नवलेरी ती काई बोलो कोनी, बोलो कोनी। लेर्यान कच नवलेरी, लेर्यान केरी जावा घर, पच आपण भेटिया फेर, भेटिया फेर। आंग दिसच अवघ, हा, मारे जीवेन वेरो घोर, कसो कसो लागच डर, मन डर लागच, घर जावा, मन मेल्याव, अन पच आवा पच। काळ दिसच कुण जावा बोत, धोकेबाजीरो वेजाय घात। घणे लोकुरो वेजाय मोत, जत जाया रे ओत जात। वा भाई रे। ए लेरिया, आपण जावा कोनी, आंग काळ दिसारोच, घर जावा आणि घरती आयेर बाद फेर भेटिया, फेर। भेटिया। वेतडू नाही फिरे कधीच, विचार करणो केरो प्रेमदास। भक्तन देरी छ उपदेश, डिग्री देखा मारो विश्वास। किसके बारे में कह रहा हूं? एक कथा, एक कथा, एक वो कथा छ, येर बदलेम छ, तो जे पति छ, ओर मालक छ, वो प्रेम, ओर जो काई छ, वो जो भविष्य छ, ई भविष्य सत चित्ते माईती एक विचार निर्माण होच, विचार निर्माण। वेदळून रीस आवगी, वेदळून रीस। आवगी। वा रे वा लेरिया, कतेर भक्तण आवगी, कतेर भक्तण। आवगी। आणि आपणे के आतेन जावा कोनी, आतेन जावा। भक्तण मळगीच मन खास, ऊ समजन देरीच उपदेश। अरे भक्तण मळगीच मन खास, ऊ समजन देरीच उपदेश। ए लेरिया, अरे कतरी भक्तण मळगी रे मना, अन मन कत मार दोस्ता घर जाय देनी। ए भक्तण मळगीच मन खास, ऊ समजन देरीच उपदेश। अरे भक्तण मळगीच मन खास, ऊ समजन देरीच उपदेश। ए लेरिया, आवो से लोक रे मारे लार। भैया दोस्ता रे जावा घर। न जाय तो भक्तण मळगीच। हो, हो। इसके बारे में सतियां वो कहलाती है, अपने पति पर जान दे। असे तरेती वो तो चली गई। अन ओरेन कला, मल्हारराव, भली भक्तण मळगीच कला को मन, मारे सोबत आ, मारे सोबत। आओ। बाई केरी लेरिया आवा। दोस्तार घर पामणचारी खावा। अन कधी न भक्तण मळगीच। समाजेर लोको, तमारे समाजेर में असे विद्वान लोक नाम कमान चले गे, नाम कमान। मार सोबत आ, मार सोबत केला, मार सोबत। आओ। सती मळी मन केरी कोड़ो, वाट देखरो विलचड़ो खड़ो। अन दोस्तान भेटे ध्यास। भक्तण मळगीच। उद्दाम प्रभु सेवादास महाराजेर जीवन चरित्रे नाही असे वार छेक समाजे वेगे, परंतु लेखी लिपी न रेरेती खूप काळेती लार लोक रेगे। आणि वो सुद्धा एक एक आठवणेर माई जुने लोकुरे वाते माईती, परंपरा माईती निकळती आरीच। आणि जरी निकळती आरी विय, तरी वंदूर आदर्श लेणो फिर फार महत्वेर छ, महत्वेरो। जायेन नवलेरी वेगी नरोस, वेतडू बाई लार छ कोस कोस। मानो कोनी प्रेम केरो वेगो। भक्तण मळगी। हो, हो, हो। अब अधिकार वेगो मालकेरो, मालकेर लार जाणो पड़ो, कोस कोस लार चालो, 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 दोस्तार घर जायच, दोस्तार घर। सावधान छ, दोस्ता फसावच, दोस्ता। घरे मायरो, घरे मायरो घातकी रच, घरे मायरो। घातकी रच। से जना जना तम बड़े बड़े देख्यो, यादव कुळेर सुद्धा नास हो, तो घरे मायर मनक्याती हो, घरे मायर मनक्याती। पांडव प्रतापेर हो, घरे माईती हो, घरे माईती। राम लक्ष्मणेरे माई सुद्धा, ये ब्रह्म विष्णु महेशेरे दृष्टी, कुंभकर्ण रावणेरे माईती सुद्धा, घरे माईती हो, घरे माईती। ये से आदर्श लेर विचार छ, आदर्श लेर विचार। लार लार नवलेरी, लार लार। नवलेरी। आंग आवगो वेतडू, आंग आवगो। वेतडू। बड़ो खुश वेगो, खुश वेगो। भील खुश वेगो रा, तांगडी घर लेगो रा। भील खुश वेगो रे, तांगडी घर लेगो रा। चलो गो भिया, तांगडी घर लेगो। चाया पाणी, चाया पाणी, पान सुपारी, सत्कार वेरो मोटो। नवलेरीर मुंडो देखेन लाकू छेनी रा तोटो। नवलेरी आवगी, सारी मोटो खान भिडेरो, नवलेरी मुंडो देखेन रप्या घाल मुंडो देखलनी ये। की देखो, रप्या घाल मुंडो देखलनी ये, काळी छ एक गोरी छ, काळी छ एक गोरी छ। भिल खुश रे गोरा। ओ भाई रे। दोस्ता दोस्ती वेगी भेटी, भिल कर रोसण माटी। कमळे सरीक नवलेरी आई, ओरे हातेर खावा बाटी। दोस्तारेन केलागो विसर्याने, दोस्ता, येंदूर हाते तो नेहमी बाटी खावाचा, पण ई बाई कमळे सरीक बाई I छ, ओर हातेर बाटी खावा, ओर हातेर बाटी। पाची पकवान, पुरणपोळी, चमचम मेली भाजी। खुश वेगी भिल मंडळी, नाचे ढोल वाजी रे। अभी काई केसरी वात थोडी छ। पाची पकवान, पुरणपोळी, चमचमेली भाजी, खुश वेगी भील मंडळी, नाचे ढोल वाजी, नाचे कुदे ढोल वाजी। अब उंदरो कारभार काई र, चपटीती मसळणो, नाकेती फुकारणो, असे तरेरो काम र भिलनेरो। पण ई बाई होत एक लक्ष्मी जायेर बाद, बडे खाय पियेर बाद खुश वेगे, खुश। निकळो दन वेगो वजाळो, भिलेर पेट जाळो। नवलेरीन आतर काढ, भिल वेजाय काळो जाळो। इसके लिए कह रहा हूँ। मुद्दाम ई कथा आपणे समोर सामने केरो छू म। मुद्दाम ये परती आपणे आदर्श ले सारू केरो छू। जना भिलरेन केला, दन निकळे आयो। ए दोस्ता, ए दोस्ता, तारो मारो बिगडगो तो चालिय। ये बाईन आत मेल दन, ये खांडे माईती जो एकांदी बाई वे जकोण झल लेजो। हनु केते बराबर भियान रीस आई, भियान। रीस आवे। याडीर भांडो, भेंडेर भांडो, दुनियादारीर गाळी भांडो, पण बीरेर जर भांडे तो रीस खूप आवच, रीस खूप। आवच। मतलबेरो काळ पसरो, धूळ इशारो देरो छ। सामळ इशारा तार बीरेन, मन रकाडू केरो छ रे। ये मुद्देती काई मळिय, हम सावधान रिया। हमने जे आची वातेती दोस्ती करेर छ, पोथीती करो, पुराणेती करो, वाचो, आचे आचे विचारेर संगत करो, देवेर नामेर करो, देवेर नामेर। खांड भिलणेर कुणी सिनेजो, तार बीर आत देजो। हसी खुशीती वात केरू छू, नी तो सामना वेजो रे। हो। असे तरी केला, अरे देतो तो ठीक, नाही तू समोर वेजो। लढेन तयारी कर, लढेन तयारी कर। लढेन ते समाजेर हिस्सेमज आयचे, हिस्सेमज। लढेन तयारी वेगी, लढेन तयारी। जर विचार कर तो लढेर मोको आयेनी, लढेर मोको। चमाचम चाल तरवार, लढेर जंग वेरो र। चमाचम चाल र चमाचम चाल र भिडगे लढेन, भिडगे। सपावट विसर्यार तंटा भिलेरो। धुमाकूळ चाल रे रे वीर गर्जनारो। वेगो नवलेरी परर। सुरुवात वेगी, भीला वगैरे येंदुरी। पाईप भार वेगो। सत्पात्र गंगोत्री किती एक ध्यास, दमण अंगोठा धारी माईले बेस। घणे भील कटा गे। ये मुद्दे पर आपण केरे ता कतेवाळा एक पॉइंट, कुणसो पॉइंट? सत्या वो कहलाती है। ये जागे काई केरी तू। जना लढाई चालगी, लढाई। एक गंगोत्री एक लोटा लेताणी, ओर माई जमणो अंगुठा घालताणी उभरेगी, जमणो अंगुठा घालताणी। दुसऱ्या सपावटेर तलवार, जसो काई जारे पात पाडरो छ, पात। हजारो भील मार नाको, हजारो भील। सत्पात्र गंगोत्री किती एक ध्यास, जमणो अंगठा धारी माई लकलकाई कैलास। घणे भील करना के। ए जारेर पातेन इसरारो सपाटो। लाख भील मर पडे, काळ वेगो मोठो। नव लेरीन आयो रे वीर। लढाई चालरी महाराज, हजारो मररेच, विसऱ्या सभावर जारी नाही काटरोच, बाई अंगठा पाणी मेलताणी एक एक कैलासीवाळेन हाकारीच, हजारो मनक्यार मुंडी कटाकी, मुंडी। कटागे। पछ हनु वेर बाद बाईन आयो विचार, बाईन आयो विचार। मालकेर शक्तीन ढेर देगी साई। लोवडी रंगावणी आई तांडे माई। मरे ताणी कलंक बाजा। बाईन विचार आयो, मन जर अतिथि वेर बाद म घर जायूं, तांडेम जायूं, घर जायेर बाद के मार सासरवाडी रे से लोक, लोवडी रंगावणी आई, लोवडी रंगावणी। चटकेसी अंगुठा धारी दिवटाई। पटकेसी विसऱ्यार मुंडी कटाई। प्रेम मुदो किदो रे साला। सामाजिक विचार खूब के। सामाजिक विचारेर आप स्वतःन कळेन लगो, इतिहास कळेन लगो, देव धर्मेर कळेन लगो। बाकी आपण लारे रे कॅसेटेम जना आपण एक केमी रचा एक भजन। हा, रोटी कपडा रेन मकान, ध्यानेम रेदो देवेर दुकान। ये वातेर समंजसपणेती आज गरजेर छ, आज। गरजेर। अच्छा, लढाई वेगी, लढाई। विसऱ्यार लाश पडगी, लाश। लाश पडी धरणीन, नवलेरी वेगी बेभान। भगवान कर रे चिंतन। भगवान कर रे चिंतन। काई संकट लायो घडान, उभो लेरिया छेटी जान। बुद्धि सुचायो बाई भग। बुद्धि सुचायो रे भग। बाई एकडी उभी, लेरिया एकडी उभो, लाश पडी वेरी, हजारो लाश पडी वेरी। बुद्धि भगवान सुचायो, बुद्धि भ्रष्ट भिलेर धोरण, बीर करा केरो वो नारीन। नवलेरीन केरो रे समझ। नवलेरीन केरो रे समझ। बुद्धि भ्रष्ट केलागो भील की दुसर भील केलाग। मेरे भाइयो, ये बाईन हम बीर कराचा, बीर। राजा। बाई रेन केलाग, मार वात सांभळो, मार वात। सांभळो। म कूचू छू अंगाडी सांभळो, म तमारेच आत छू, म तमारेच। आत। मारे मालकेन आंगणी लगान, म करू छू ओरो पूजन। पछ रे जाऊ तमारे। देखो, येरे सोबत म सात प्रदक्षिणा कीदू छू, फेरा फरी छू, अंगाड़ी येर सदगती लगादा, अन लगायरे बाद पछ म फेरा वोर सोबत प्रदक्षिणा करू छू, अन सातवे फेर प्रदक्षिणार माई जो कोई मन हात लगा दिये, ऊ मारो मालक, ऊ मारो मालक। मालकेर नवलेरी सरल रचना, आहुती दिनी रे अग्नि लगान। बाई प्रदक्षिणा वेडो घाल। बाई प्रदक्षिणा वेडो घाल। कोंदूर कंती काम करा लिदी, सरल रचा नाकी, सरल रचार बाद अग्नि लगा दिनी, सरल मेलताणी अग्नि माई मालक बळरोच, मालक। हो प्रदक्षिणा वेडो घालून सातवेन मारी उड्यान। सरणेम लागे रे बळ। सरणेम लागे रे बळ। हो प्रदक्षिणा चारी वडी फरताणी सातवेन उडी मार दिनी। आणि वोई बी सुद्धा धडधड बळेन। भील मंडळी थक वेगी, विसरा गंगोत्रीर कहाणी। प्रेमदास बुद्धि रे। बोलो, बोलो, बोलो रे, बोलो। इस पर से क्या लेंगे? ये कथाती काई लिया? ये कथाती हमने खूप काई कळे सरीको छ। ई वात जर प्रत्येक मनक्यान कळगी, तो खरोखर ओंदुरे जीवनेर माई, ये जीवनेर माई समाधानी मळताणी आंगेर पिढी उज्ज्वल विये, उज्ज्वल। अमृतेर पेला पराय वाळो, दुनिया में एक मोती वाळो। ए अमृतेर पेला पराय वाळो। अमृतेर पेला पर, अमृतेर पेला पर। हो, हो, हो। खूप केतू आय, खूप हसाडतू आय, खूप जोक केतू आय, परंतु जे जिंदगीती, जे वातेती, आपणो संसार आणि जीन में जेर नामेती आपण जन्मेन आयचा मनक्या करताणी, और जो पय्या छ, ये साधु संतेर विचार आपणे मुंड्यांग प्रसार कररो छू, प्रसार कररो छू मेरे भाइयो। तो आपण ई न समजी चाय, वार्षिक छ, जेर जेर दृष्टीती जेन जेन हाटेर माईती लेर छ, ऊ ले चाय, आणि आपणे जीवनेर समृद्धी करी चाय, समृद्धी। पण ओरो समाधान नीती रहात। प्रेम लदबद रेणो लायकी सत। ओर शक्ती रे छाती मा बाळेवा। तेरा पेला पराय वाळो। केर वाहवाही करते बेस्या? केर बदले वाहवाही करते बेस्या? अरे जिसका उपकार है, जेरो उपकार छ हमने प, ओरच वाहवाही छ। हमार नाक दिनो जेर वाहवाही छ, हमने न जन्म दिनो जेर वाहवाही छ, हमने न चलाय जो कोण ओर वाहवाही छ, हमार गुरुच हमने न ज्ञान शिकाय छ ओर वाहवाही छ, ईच खर भक्ती छ, ईच खर। ओरे सारू, ओर सभासद वेणो आवश्यक छ, आवश्यक। ब्रह्म भी ऊज, विष्णु भी ऊज, गाऊ मात धूज, चेत काळी मात पूज। अन विठ्ठल पंढरी रेवाळो। अमृतेर पेला। ब्रह्म भी ऊज, विष्णु भी ऊज, गाऊ मात धूज, चेंड काळी मात पूज। अन विठ्ठल पंढरी रेवाळो। अमृतेर पेला। जिसके साथ में शक्ति छ, शक्ति, शिव आणि शक्ति। मेरे भाई, सारी दुनियान पैदा करेवाळो शिव, ओर सोबतेर माई शक्ति, आई वाळो, आई म्हणजे शक्ति, आणि ऊ सेवा करेवाळो सेवालाल, सेवा। भेदभाव छोड, प्रभुती नातो जोड। काळेर भांज खोड, गुरु सामू दौड। अन प्रेमदास केरो। केरो प्रेमदास सत्य। अमृतेर पेला। बोलो, बोलो, बोलो रे। अरे अमृतेर पेला। अरे सज्जनो, बहनो, अब ये जीवनेर माई आपण जो करा छा, ई जो छ, ई नात छ, ई हानू न व करताणी आपणे मुंड्यांग ई जो काम चालू छ किंवा आपण जो बोल रे छा, एर विचार छ, जीवनेर बर्बाद न व, जीवनेर बर्बाद न व। आपणेन काहीतरी ओमारे जीवेर साथ मळी चाय, साथ मळी जाय। साथेर उपयोग वेई चाय, उपयोग वेई जाय। पंढरीनाथ महाराज की जय। बोलो सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। तो भाई और बहनों, प्रभु आजो रे, आजो रे भगवान। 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 रोग चिंताती हरण वेरे, रोग चिंताती हरण वेरे, फल काढन वरदान। आजो रे, आजो रे भगवान। प्रभु आजो रे, आजो रे भगवान। घडी छेनी आयुष्येन, खटखटेती भरते दन। घडी छेनी आयुष्येन, खटखटेती भरते दन। नानक्या मोठे भरोर अभिमान, सोड दिने माणुसकीरो ध्यान। हातो हात रे फसवा फसवी, हातो हात रे फसवा फसवी, भला वाटेर सन्मान। प्रभु आजो रे, आजो रे भगवान। वाह भाई। प्रभु आजो रे, आजो रे भगवान। प्रभु आजो रे, आजो रे भगवान। प्रभु आजो रे, आजो रे भगवान। वेळ घडी छेनी आयुष्येन, खटबटेती भरते दन। नानक्या मोठे भरे अभिमान, सोड दिने माणुसकीरो ध्यान। हातो हात रे फसवा फसवी, हातो हात रे फसवा फसवी, भला वाटेर सन्मान। प्रभु आजो रे, आजो रे भगवान। प्रभु आजो रे, आजो रे भगवान। प्रभु आजो रे, आजो रे भगवान। हरि आजो रे, आजो रे भगवान। हो, हो, हो। हेवा दावाम डुबरे दन, भला कामेम रामतन मन। फुकटेर कत मळ धन, दूर दूर रेणुर हैवान। आसत्रेरो खेळ खंडोबा, आसत्रेरो खेळ खंडोबा, नकरे करा जागरण। आजो रे, आजो रे भगवान, हरि आजो रे, आजो रे भगवान, हरि आजो रे, आजो रे भगवान। हो। मेरे भाई, एर अलंकारी जर आपण के, एर बारीक बारीक रिगर रिगर करन अर्थ जर के, खूप वेळ लागच, आपण समजदार छो। करतानी ठळक बातेर माई, जास्त काळ लेणे लोभ असावा, से शब्देर माई, मार्मिक शब्देर माई, आपणे मुंड्यांग आपण गारे छा, आपण केरे छा। हा, भरमेम घणे अमळा रे, कुठो विलाज ना। हा, भरमेती घरे भमळा रे, कुठो विलाज ना अमळा रे। आड धोंडी धोरण समळा रे, व्यसनेती वेरच दमाळे। आजो सेवा देजो दवा, आजो सेवा देजो दवा, प्रेमदासेर विनती मान। आजो रे, आजो रे भगवान, हरि आजो रे, आजो रे भगवान। तांडेवाळा लोक तम सांभळलो र क सांभळलो। गामेवाळा लोक तम सांभळलो र क सांभळलो। वा भाई रे। तरुण भाई तम सांभळलो रे। गामेर हाकालो बोला, विकासेर लेलो सला, उद्योगेरो भरो गला, सतनाम खाओ काला। विचार छातीम आंभळलो रे। हो, गामे माई नव तरुण, पुढारी, नायक, कारभारी से सज्जनो, मेरे भाइयो, ये आपणे जना साधु संत आदर्श बणार विचार कच। गामेर हाकालो बोला, विकासेर लेलो सला, उद्योगेर भरो गला, सतनाम खाओ काला। विचार छातीम तांडेवाळा लोक। हुंडा परत करो मात, करो मत केरी घात, एकमेकेर रेदो साथ, माणुसकीर ओळखो जात। बेटी होय लोक समजा। हो, हो, हो। हुंडार तो दुसरं रीत दिसाई मन। छोरावाळेर काई जोर छेनी, छोरीवाळेर जोर जादा बाबा। मार छोरी सुखेम रही छे। जगे माई लोकशाही, दुश्मन भाई भाई, बेईमानी पाई पाई, येम जाय लोकवाई। ये मुद्देन जरा तम आवलो नी। भाई वाजी करी। फुफी दादी मामी कवी कोनी केरो जुनी साखी, भाई हातेम देख राखी, जत मान जान धोखी। बडे साहू प्रेम केरो। कॅसेट नंबर 23, आपणे मंडांग 2014 रे माई, ओरे निमित्तेती ई आपणे मंडांग प्रसिद्ध वेगी छ। असे अत्रा बोलतानी म मारो एक पणा जय करा, कार्यक्रम समाप्त वेगो असो करूचू। बोलो सेवालाल महाराज की जय, सेवालाल महाराज की जय।